जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ म जॉब के सुनहरा अवसर, प्राइवेट संस्थान म भर्ती बर प्लेसमेंट के आयोजन, 21,000 तक मिलही सैलरी। छत्तीसगढ़ म आरटीआई ऑनलाइन, अब विभाग म गए बिना दाखिल हो जाही आवेदन, अपील घलो हो सकही, अइसे करे वाला छठवां राज्य बनिस। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आज 2 दिवसीय बर गुवाहाटी पहुंचही, कई परियोजना के करही शुभारंभ। आज हिमाचल दौरा बर जाही पीएम मोदी, ऊना ले वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन ला दिखाही हरी झंडी। कर्नाटक के मंगलौर म पीएफआई सदस्य के घर बर रेड, पुलिस ह पांच ला हिरासत म लिस। जम्मू कश्मीर के रामबन जिला के गुल क्षेत्र म आईईडी के सूचना के बाद सुरक्षा बल ह सर्च ऑपरेशन शुरू करिस। कोलकाता के एसके मूवीज स्टूडियो म लगिस भीषण आग, दमकल के 10 गाड़ी मौके पर पहुंचिस। उत्तर प्रदेश के सिद्धार्थनगर के इटवा म बूढ़ी राप्ती नदी बर बनिस बांध टूटिस, कई गांव डूबिस। गुजरात म निकाली जाही बीजेपी के गौरव यात्रा म अमित शाह होही शामिल। हाथरस रेप केस म सुनवाई आज, आरोपी के बयान होही दर्ज। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।